शादात कोट खां गुलजार अहमद चांडियो की रिपोर्ट मुताबिक शादात कोट मस्तोई मोहल्ला डॉक्टर शब्बीर शेख स्ट्रीट वासिन बुनियादी सहूलतुन का महरूम बणला जदीद दौर में भी मस्तोई मोहल्ले वासी रोड ड्रेनेज सिस्टम समेत बिजली के नेमतुन का महरूम बणला मोहल्ले वासिन सख्त मुश्किलातुन जो शिकार गुज़िरियल 22 सालन का नवाबजादा अमीर नादर खान मक्सी इलेक्शन वोट वठण वॾा वॾा वाइदा कया सब सहूलतूं ॾींदासीं मगर हिन वक़्त ताईं सहूलतूं न मिलियूं मगर रोज़ रोज़ वधीक मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण थो पवे ऐं बुनियादी सहूलतूं न हुअण सबबि मोहल्ले वासी गैस्ट्रो समेत मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला होॾां वरी फनकार मां काउंसलर थींदड़ मुमताज़ मस्तोई हिकु ॾींहुं बि नज़र न आयो आहे। उन हवाले सां मोहल्ले वासी अली गुल बुलेदी हबीबुल्लाह मक्सी अलहन मुगेरी आशिक मंगणा रमज़ान चांडियो मशूक जमाली आमिर खान खोसो एहसान लांघा अरबाब बिरोही अमजद मंगी रबनवाज़ दायो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त गुज़िरियल 22 सालनि खां असांजे मोहल्ले में न को तरक़ियाती कमु करायो वियो न ई वरी का सहूलतूं ॾिनियूं वयूं आहिनि। मस्तई मोहल्लो शहर जे मुख्य हिस्सो हूंदे बि शहर जे ॻणप में शुमार नथो कयो वञे जॾहिं त मोहल्ले में रोड रस्ता ऐं ड्रेनेज सिस्टम न हुअण ऐं मोहल्ले जगह जगह ते खॾा आहिनि जंहिं सबबि किनो पाणी बि घरनि में दाख़िल थियण सां मुख़्तलिफ़ बीमारियूं फैलिजी वियूं आहिनि। उन्हनि इंसामिया खां मुतालबो कयो आहे त ख़ुदा असांजे मोहल्ले ते रहम करे असांजे मोहल्ले खे बुनियादी सहूलतूं ॾेई असांजी मुश्किलनि खे आसान कयो वञे।